नाज़ी लाड़काने शहर के 17 यूसीएन के चेयरमैन वाइस चेयरमैन और काउंसलरन बिलावल भुट्टो ज़रदारी के पॉलिटिकल सेक्रेटरी जमील अहमद सूमर की अगवानी में लाड़काने का गड़ी खुदावश भुट्टो ताईं रैली कढी। गड़ी खुदावश भुट्टो में शहीदन की मज़ारन ते हाज़री भरे गुलन की चादर चाड़ी। वधीक तफ़सीलन लाइ पेश आहे सलीम रज़ा सोलंकी की रिपोर्ट। जिया लाड़काने में भी पाकिस्तान पीपल्स पार्टी मकानी चूंडन में मैदान मारे मुखालफन के मथे ते हथ ॾेई छॾिया। शहीदन जा जियाला मैदान मारण खां पोइ लाड़काने मां आड़न यूसिन जा चेयरमैन वाइस चेयरमैन ऐं काउंसलर पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे पॉलिटिकल सेक्रेटरी जमील सूमरो जी अगवानी में काफ़िलो गड़ी खुदावक्स भुट्टो पहुतो, जिते कायद अवाम शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे, शहीद रानी ऐं अॻूणे वज़ीर आज़म मोहतरमा बेनज़ीर भुट्टो, शहीद मीर मुर्तज़ा भुट्टो ऐं बेगम नसरत भुट्टो जे मज़ारनि ते हाज़िरी भरी ऐं गुलनि जूं चादरूं चाढ़ियूं ऐं खेनि भेटा पेश कई। उन दौरान पीपी कारकुनन जिंदा भुट्टो जिंदा जिंदा बीबी जिंदा समेत ॿियनि नारनि जी गूंज जियालनि जो जोश गरमाए छॾियो। उन मौके ते पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी जे पॉलिटिकल सेक्रेटरी जमील अहमद सूमरो सहाफ़ियुनि सां ॻाल्हाईंदे चयो त मुखालफ़न तोड़े जो पोलिंगनि ते रंडकूं विधियूं, पर हुननि पंहिंजे कारकुननि खे रोकियो त तव्हां इश्तिहाल में न अचिजो, छाकाणि त अवाम संदन उम्मीदवारनि खे भरपूर मोट ॾेई रहियो आहे। असां पंहिंजे कारकुननि खे इहो चयोसीं त महिरबानी कजो तव्हां इश्तिहाल में न अचो, हो तव्हांखे इश्तिहाल ॾियारींदा पर तव्हां इश्तिहाल में न अचिजो ऐं तव्हां पुरअमन रहिजो। इन करे त असां ॾिसी रहिया हुआसीं त माण्हुनि जी मोट जेका आहे उहा असांखे मिली रही। असां मां हर हिकु यूसी में वियो आहियां, मां 4-4 दफ़ा वियो आहियां, उते मां माण्हुनि खे ॾिठो त माण्हुनि जी अखियुनि में असां लाइ जेको आहे प्यार हो मोहबत हुई। हुन चयो त पीपी चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी सिहत तालीम समेत रोडनि ऐं तरक़ियाती कमनि जो जार विछायो आहे। लाड़काने जे अड़नि कचनि आबादियुनि खे मालिकाना हक़ ॾिना आहिनि। लाड़काने जे अवाम जी हिननि ख़िदमत कई आहे, जंहिंजे नतीजे में मुखालफ़न खे अवाम रद्द करे संदन उम्मीदवारनि खे कामयाब करे तारीख़ी फतेह ॾियारी आहे। चेयरमैन बिलावल भुट्टे साहब जेके लाड़काने के प्रोजेक्ट्स मिला, जेके तालीम के हवाले से सेहत अवाम से जेके कम थिया आहिनि, जेको रोड इंफ्रास्ट्रक्चर आहे ग़रीबनि जे मोहल्लनि में ॿियनि हंधनि ते जेको कमु हल रहियो आहे डेवलपमेंट जो, कची आबादियूं 18 खां वधीक कचियूं आबादियूं जेके उहे रेगुलराइज़ कयूं वयूं, माण्हुनि खे मालिकाना हक़ ॾिना विया। इहे सभु शयुनि खे ॾिसंदे हिननि सभिनी शयुनि खे असांजी कारकर्दगी खे ॾिसंदे ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हुनजी क़यादत खे ॾिसंदे माण्हुनि असांखे हिन दफ़े वॾी वोट ॾिनी। जमील सूमर जो चवणु हो त हू भली इलेक्शन कमीशन जा ॿिए हंधि पुरअमन एहतिजाज कनि। हुन उहो बि चयो त जेयो आहे लाड़काने में हिकु सिर बि न लॻराई आहे, उहो ई सबबु आहे जो अवाम उन्हनि खे कंहिं बि क़िस्म जी मोट न ॾिनी आहे। एहतिजाज मुखालफ़नि जो जेको आहे उहो जमहूरी हक़ आहे, पुरअमन एहतिजाज भली कनि, इलेक्शन कमीशन ते वेहनि या धड़ो हणनि या जेको आहे का बि ॻाल्हि कनि। बाक़ी जेकॾहिं किथे हू चवनि था त गड़बड़ थी आहे, जेका मां ॾिठो आहे त हुननि जे तरफ़ां थी आहे, असांजे तरफ़ां न थी आहे, असां वटि सबूत बि आहिनि। पर असां चऊं था त भली हो वञनि, अदालतूं खुलियल आहिनि, इलेक्शन कमीशन वटि वञनि, ट्रिब्यूनल में वञनि या जेको अदालतुनि में वञनि, उहे भली पंहिंजो जेको आहे उहो केस वञी विढ़नि। पर अल्हम्दुलिल्लाह हीअ हिकिड़ी तारीख़ी फतह आहे। उन मौके ते चूंडिजी आयल चेयरमैन ऐं काउंसलरनि मुनीर सूमरो, काशिफ उमरानी, शफ़ीक चांडिया, ज़ुल्फ़िकार अली बिरोई, इब्राहिम खोसे, अता मेमन समेत ॿिया साणस पिणु गॾु हुआ।